आकाशवाणी। खबरां नाट्यपाल सिंह कोला। अपना लीडर चुनने आस्तै अज्ज संञा बेंगलुरु च कर्नाटक कांग्रेस विधायक दल दी बैठक शा पैह्ले सियासी गतिविधियां तेज होई गेइयां न। विदेश मंत्री एस जयशंकर होरें आखेआ ऐ जे बहुपक्खी दुनिया बहुपक्खी एशिया राहें गै संभव ऐ। भारत ते यूरोपी संघ दी कारोबार ते प्रौद्योगिकी सरबंधी कौंसल दी पैह्ली मंत्री स्तरीय बैठक 16 मई गी बेल्जियम च होग। सरकार ने मुकामी रक्षा उद्योग गी बढ़ावा देने लेई सामरिक ढंगा कन्नै म्हत्तवै आह्ले समेआं दी चौथी सूची गी मंजूरी देई दित्ती ऐ ते तुर्की च नमें राष्ट्रपति ते संसद दे चुनाएं लेई वोट पाए जा'रदे न। अपना लीडर चुनने आस्तै अज्ज संञा बेंगलुरु च कर्नाटक कांग्रेस विधायक दल दी बैठक शा पैह्ले सियासी गतिविधियां तेज होई गेइयां न। कर्नाटक विधानसभा चुनाएं च पूर्ण बहुमत हासल करने परैंत कल जित्त दर्ज करने आह्ले कांग्रेसी मेदवार बेंगलुरु पुज्जी गे न। बैठक च विधायक दल दा लीडर चुनने लेई पुट्टी जाने आह्लियें गैईं पर विधायक चर्चा करङन। तोआईं अज्ज बेंगलुरु च मीडिया कर्मियें कन्नै गल्लबात करदे होई मुक्खमंत्री ते भाजपा लीडर बसवराज बोम्मई होरें आखेआ जे हार दे कारण दी समीक्षा कीती जाग ते राज्य च पार्टी गी मजबूत करने आस्तै लोड़चदियां गैईं पुट्टियां जाङन। उ'नें कांग्रेस अग्गें अपील करदे होई आखेआ जे ओह् अपने घोशणा पत्र च लोकें कन्नै कीते गेदे वायदे पूरे करन ते गलाया जे भाजपा राज्य च अगली सरकार दी हर मुमकन मदाद करोग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें कर्नाटक विधानसभा चुनाएं च कांग्रेस पार्टी गी ओह्दी जित्त पर बधाई दित्ती ऐ। श्री मोदी होरें इक ट्वीट च लोकें दियें आसें मेदें गी पूरा करने आस्तै कांग्रेस पार्टी गी शुभकामनां दित्तियां न। उ'नें कर्नाटक चुनाएं च बीजेपी गी समर्थन देने आह्ले लोकें दा धन्नवाद कीता। श्री मोदी होरें आखेआ जे औने आह्ले समें च बीजेपी कर्नाटक च होर मते उत्साह कन्नै सेवा करोग। केंद्री मंत्री ते बीजेपी दे लीडर अनुराग सिंह ठाकुर होरें आखेआ जे उंदी पार्टी कर्नाटक च जनादेश गी स्वीकार करदी ऐ। उ'नें गलाया जे पार्टी उ'नें क्षेत्रें दी पंछान करने आस्तै कम्म करोग जित्थै पिछड़ी गे न। श्री ठाकुर होरें आखेआ जे उंदी पार्टी ने कर्नाटक च डबल इंजन दी सरकार बनाने दी पूरी कोशश ते सख्त मेहनत कीती। उ'नें गलाया जे सरकार ने कर्नाटक च बड़े मते कम्म कीते न। कर्नाटक गी सभनें शा बड्डा प्रत्यक्ष विदेशी निवेश हासल होआ ते राज्य ने विकास दियें बुलंदियें गी उंदी पार्टी दे शासन दौरान गै छूह्ता ऐ। पर कर्नाटक दी जनता ने जेह्ड़ा बी फैसला दित्ता ऐ, ओह् उसी स्वीकार करदे न। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें आखेआ जे बहुध्रुवीय दुनिया बहुध्रुवीय एशिया राहें गै संभव ऐ। उ'नें आखेआ जे भारत ते यूरोपी संघ गी खास तौर उप्पर हिंद प्रशांत गी लेइयै नियमित, व्यापक ते स्पष्ट गल्लबात करने दी लोड़ ऐ। स्वीडन दे स्टॉकहोम च यूरोपीय संघ हिंद प्रशांत मंत्री स्तरीय गल्लबात दी बैठक गी संबोधित करदे होई डाक्टर जयशंकर होरें आखेआ जे गल्लबात छड़ी मौजूदा संकट तोड़ी गै सीमित नेईं ऐ। उ'नें आखेआ जे भारत च होआ करदी तब्दीलियें कन्नै यूरोपीय संघ गी ध्यान देना होग। श्री जयशंकर होरें नेताएं गी वैश्वीकरण, हिंद प्रशांत ते बजारै च हिस्सेदारी दा लाह् ठुआने जनेह् छे बुंदें उप्पर विचार करने दा आह्वान कीता। वैश्वीकरण दे बारे च विदेश मंत्री होरें आखेआ जे हिंद प्रशांत इलाके च विकास लेई टैक्नोलाजी, बपार ते वित्त कन्नै जुड़े दे मुद्दें च यूरोपीय संघ दी भूमिका म्हत्तवपूर्ण ऐ। डाक्टर जयशंकर होरें इब्बी आखेआ जे हिंद प्रशांत वैश्विक राजनीति दी दिशा दा केंद्र बना करदा ऐ। डाक्टर जयशंकर यूरोपीय संघ हिंद प्रशांत मंत्री स्तरीय वार्ता च हिस्सा लैने आस्तै कल त्र'ऊं दिनें दी यात्रा पर स्वीडन पुज्जे हे। डाक्टर जयशंकर होरें इस दौरान स्वीडन, जापान, इंडोनेशिया ते सिंगापुर दे विदेश मंत्रियें कन्नै मलाटी बी कीती। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। भारत ते यूरोपीय संघ दी कारोबारी ते प्रौद्योगिकी सरबंधी कौंसल दी पैह्ली मंत्री स्तरी बैठक 16 मई गी बेल्जियम च होग। बनज बपार ते उद्योग मंत्री पीयूष गोयल, विदेश मंत्री एस जयशंकर ते इलैक्ट्रानिक्स ते सूचना तकनीक मैह्कमे दे राज्य मंत्री राजीव चंद्रशेखर होर भारत दी तरफा इस मीटिंग दी सह अध्यक्षता करङन ते इ'यां गै यूरोपीय संघ दी तरफा इस मीटिंग दी अध्यक्षता कार्यकारी उपराष्ट्रपति श्री दोम्ब्रोस्की ते सुश्री वेस्तागर होर करङन। बनज बपार ते प्रौद्योगिकी कौंसल गी स्थापत करने बारै प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ते यूरोपीय कमीशन दी अध्यक्षा उर्सुला वॉन डर लीन होरें परूं नमीं दिल्ली च कीती ही। कल श्री गोयल होर श्री दोम्ब्रोस्की हुंदे कन्नै दपक्खी मीटिंग लाङन ते एह्दे मगरा भारत ते यूरोपीय संघ थमां कारोबारी लीडरें दी मौजूदगी च कार्यकारी ग्रुप दे मुतलका धड़ें बश्कार सलाह मशवरा कीता जाग। दपैह्‌री बेल्लै मंत्री होर फेडरेशन ऑफ एंटरप्राइजेस आसेआ आयोजित इक कारोबारी सम्मेलन च शामल होङन ते उत्थै मुक्ख भाशन देङन। इस मीटिंग च भारत च बेल्जियम दे कारोबारी इदारे दे औने ते निवेश करने दी योजना बारै चर्चा कीती जाग। एह्दे इलावा त्रौनें मंत्री बेल्जियम दे प्रधानमंत्री ते यूरोपीय कमीशन दी अध्यक्षा कन्नै बी मलाटी करङन। सरकार ने मकामी रक्षा उद्योग गी बढ़ावा देने लेई सामरिक ढंगा कन्नै म्हत्तवै आह्ले समेआन दी चौथी सूची गी मंजूरी देई दित्ती ऐ, जेह्दे च 928 उपकरण शामल न। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें रक्षा सार्वजनिक क्षेत्र तैह्त आयात गी झिगड़ा करने ते रक्षा क्षेत्र च आत्मनिर्भर भारत गी बढ़ावा देने लेई 715 करोड़ रपेऽ दी मुल्ल आह्ली इस चौथी सकारात्मक घरेलू सूची गी मंजूरी दित्ती ऐ। मंजूर कीते गेदे समेआन दा ब्यौरा सृजन पोर्टल उप्पर उपलब्ध ऐ। इस मंजूरी कन्नै भारत दी अर्थव्यवस्था च बाद्धा होग, रक्षा क्षेत्र च निवेश च बाद्धा थ्होग ते रक्षा सार्वजनिक क्षेत्र दी आयात उप्पर निर्भरता घटोग। एह्दे कन्नै मकामी रक्षा उद्योग च शैक्षणिक ते शोध सरबंधी संस्थाएं गी शामल करियै डिजाइन घाट दी समर्थ च बी बाद्धा होग। गृह मंत्री अमित शाह होर कल नमीं दिल्ली च विधिक मसौदा त्यार करने दे प्रशिक्षण कार्यक्रम दा उद्घाटन करङन। एह् कार्यक्रम संवैधानिक ते संसदीय अध्ययन संस्थान, आईसीपीएस, संसदीय लोकतंत्र ते प्रशिक्षण संस्थान दे सैह्योग कन्नै आयोजित कीता जा करदा ऐ। इस प्रशिक्षण कार्यक्रम दा मकसद संसद, राज्य विधानमंडल, विभिन्न विभागें, आपमदादी निकायें ते होर दूए सरकारी विभागें च सरबंधी कम्में कन्नै जुड़े दे अधिकारियें गी मसौदा त्यार करने दे सिद्धांतें कन्नै अवगत कराना ऐ। समाज ते राज्य दे कल्याण आस्तै लागू कीते जाने आह्ली नीतियें ते नियमें दी व्याख्या करने च विधिक मसौदे दी म्हत्तवपूर्ण भूमिका ऐ। विधिक मसौदा त्यार करने आह्ले कर्मी गै अधिनियम गी खीरी रूप दिंदे न ते इ'यै अधिनियम लोकतांत्रिक सुशासन गी बढ़ावा दिंदा ऐ ते कन्नै गै कनून ते शासन गी प्रभावी बनांदा ऐ। सूचना ते प्रसारण मैह्कमे दे राज्य मंत्री एल मुर्गन होर 16 थमां 27 मई बश्कार होने आह्ले कान्स अंतर्राश्ट्री फिल्म महोत्सव च भारती डेलीगेशन दी अगुवाई करङन। इस डेलीगेशन च उंदे कन्नै the elephant व्हिस्परर दे गुनीत मोंगा, भारती अभिनेत्री मनुशी चिल्लर ते ईशा गुप्ता ते मणिपुर दे अभिनेता कांगबम टोम्बा होर बी शामल होङन। सूचना ते प्रसारण मंत्री अनुराग ठाकुर होर इस महोत्सव दे उद्घाटनी इजलास गी वीडियो कांफ्रेंसिंग राहें संबोधित करङन। भारती स्कूल सर्टिफिकेट परीक्षाएं दी परिषद, सीआईएससीई दे इस ब'रे दे 10मीं ते 12मीं जमात दी परीक्षा दे नतीजे घोशित होई गे न। सीआईएससीई ने आखेआ ऐ जे मेदवार ते संबंधित लोक वैबसाइट cisce.org ते results.cisce.org पर दिक्खी सकदे न। नतीजे कन्नै सरबंधी जानकारी आस्तै स्कूल हैल्प डेस्क helpdesk@cisce.org पर संपर्क ते 1800 203 2414 पर फोन कीता जाई सकदा ऐ। व्यक्तिगत तौरा पर मेदवार अपने नतीजें गी परतियै जांच कराने आस्तै CISCE website पर अप्लाई फॉर रीचैक बटन दा इस्तेमाल करी सकदे न। रीचैक मॉड्यूल इस म्हीने दी 21 तरीक तगर उपलब्ध रौह्ग। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। तुर्की च अज्ज राष्ट्रपति ते संसदीय चुनांऽ करोआए जा करदे न। द'ऊं द्हाकें सवां शासन करा'रदे रेसेप तैयप एर्दोगन होरें गी उंदे नेड़मे प्रतिद्वंदी श्री केमाल हुंदे थमां कड़ी टक्कर थ्होआ करदी ऐ। श्री केमाल होर छे विरोधी पार्टियें दे गठजोड़ दी अगुवाई करा करदे न। श्री केमाल होरें एर्दोगन हुंदे शासन दौरान तुर्की दी अर्थव्यवस्था ते लोकतांत्रिक ढांचे गी होए दे नुकसान गी पुरने दा वादा कीता ऐ। दूए पासै एर्दोगन होर लोकें गी अपने लम्मे शासनकाल दौरान आजाद विदेश नीति दे फायदे ते तुर्की दे रक्षा उद्योग च लगातार होआ'रदे बाद्धे बारै दस्सा करदे न। हाल च उ'नें सरकारी कर्मचारियें दी तनखाह् च 45 फीसदी दा बाद्धा करी दित्ता ते पिंशनी होने दी उम्र घटाई दित्ती। 6 फरवरी गी आए दे भुंचाल च बेघर होई गेदे प्रभावत लोकें आस्तै मतदान करना काफी मुश्कल होग, की जे ओह् उस्सै थाह्र वोट पाई सकदे न जित्थै ओह् पंजीकृत न। राष्ट्रपति चुनाएं लेई मेदवार गी कुल मतदान दा 50 फीसदी वोट हासल करने होंदे न। राष्ट्रपति चुनाएं कन्नै गै तुर्की च संसदीय चुनांऽ बी होआ करदे न। दक्खनी कश्मीर दे अनंतनाग जिले दे कोकरनाग इलाके च अज्ज बडलै सुरक्षा बलें ते आतंकवादियें बश्कार टाकरा होआ। आधिकारिक सूत्रें मुजब, पुलस, फौज ते CRPF दे इक सांझे दल ने इलाके च आतंकवादियें दी मजूदगी बारै इक पक्की सूह् थ्होने परैंत उत्थै घेराबंदी ते तपाशी अभियान चलाया। सुरक्षा बलें दे जवान जि'यां गै संदिग्ध इलाके च पुज्जे तां उत्थै छप्पे दे आतंकवादियें उंदे उप्पर गोलीबारी शुरू करी दित्ती, जेह्दा सुरक्षा बलें बी तुरत बनकदा परता दित्ता। खीरी रिपोर्ट थ्होने तगर सुरक्षा बलें ते आतंकवादियें बश्कार टाकरा जारी हा ते इस बारै होर ब्यौरे गी बलगेआ जा करदा ऐ। तोआईं फौज ने बारामूला जिले दे उड़ी सैक्टर च पाकिस्तान दी तरफा घुसपैठ दी इक कोशश गी नाकाम करी दित्ता। रक्षा मैह्कमे दे श्रीनगर आह्ले प्रवक्ता मुजब, घुसपैठियें दा इक दल कब्जा रेखा गी पार करने दी कोशश करा करदा हा, जिसलै सोहगे जवानें उंदे उप्पर गोलीबारी कीती, जिस करी ओह् वापस नस्सी गे। ध्यानजोग एह् ऐ जे जम्मू कश्मीर च होन जा करदे G20 सम्मेलन च खलल पाने लेई पाकिस्तान आसेआ अपनी फौज दी मदाद कन्नै घुसपैठ दियां लगातार कोशशां करवाइयां जा करदियां न। प्रदेश च लोआई जानी तैय होई दी G20 सैलसफा कार्य समूह दी बैठक कोला पैह्ले कल मुक्ख सचिव अरुण कुमार मेहता होरें ऐह्लकारें उप्पर जोर पाया जे अंतर्राष्ट्रीय सतह ते इस कार्यक्रम गी कामयाब बनाना सभनें दी सांझी जिम्मेदारी ऐ ते इस सरबंधी च त्यार कीती जाने आह्लियां प्रबंधन योजना आम लोकें दी सुविधा मुजब गै होनियां लोड़चदियां न। उ'नें सूबाई ते जिला प्रशासन गी आखेआ जे ओह् ट्रैफिक ते होर दूइयें योजनाएं गी खीरी रूप दिंदे बेल्लै आम लोकें दियें चिंताएं दा खास ख्याल रक्खन। मुक्ख सचिव होरें मुकामी लोकें गी बी इस कार्यक्रम कन्नै जोड़ने दे निर्देश दित्ते। उ'नें इब्बी आखेआ जे अंतर्राष्ट्रीय सतह दा एह् कार्यक्रम खित्ते च सैलसफा ते बपार कारोबार गी बढ़ावा देग। जम्मू कश्मीर ने च'ऊं तस्करें गी हिरासत च लेइयै इक अंतरराज्यीय आतंकी गिरोह दा भांडाफोड़ कीता ऐ। पुलस ने जानकारी दित्ती ऐ जे कुपवाड़ा जिले दे त्रैगम इलाके च सेना कन्नै रलियै चलाए गेदे इक सांझे अभियान दौरान 8 किलोग्राम हेरोइन जब्त कीती गेई। कुपवाड़ा दे SSP युगल मन्हास होरें आखेआ जे औने आह्ले दिनें च इस सरबंधै च किश होर जनें गी बी हिरासतै च लैता जाई सकदा ऐ। मुक्ख मुक्ख खबरां इक बारी फ्ही। अपना लीडर चुनने आस्तै अज्ज संझां बेंगलुरु च कर्नाटक कांग्रेस विधायक दल दी बैठक शा पैह्ले सियासी गतिविधियां तेज होई गेइयां न। विदेश मंत्री एस जयशंकर होरें आखेआ जे बहुपक्खी दुनिया बहुपक्खी एशिया राहें गै संभव ऐ। भारत ते यूरोपीय संघ दी कारोबारी ते प्रौद्योगिकी सरबंधी कौंसल दी पैह्ली पैह्ली मंत्री स्तरीय बैठक 16 मई गी बेल्जियम च होग। सरकार ने मुकामी रक्षा उद्योग गी बढ़ावा देने लेई सामरिक ढंगा कन्नै म्हत्तवै आह्ले समेआं दी चौथी सूची गी मंजूरी देई दित्ती ऐ ते तुर्की च नमें राष्ट्रपति ते संसद दे चुनाएं लेई वोट पुआए जा करदे न। खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै।